खवास लड्डू? का किहिस हे? बहुत अच्छा है किहिस हे। अउ कहाँ सुहाया है किहिस हे? अरे, ठीक, ठीक, ठीक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग। आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत है। आज हरे मकर संक्रांति। आप मन ला मकर संक्रांति के बहुत बहुत बधाई। बधाई हो। और तन्नू अभी कहाँ जात हे? मंदिर जात हवं। का का लेके जात हस? हाँ। का का लेके जात हस? बेल पत्ता है, पानी है, ये दे, और मेन चीज और लड्डू है, भगवान बर लड्डू। ये देख सकते हो, मकर संक्रांति के तिली लाडू बने रहिस हे, तो भोले बाबा ल खवाए बर लेगत हे रे। आजकल भोले बाबा जगह जगह प्रकट होवत हे, का का खात पियत हे, तो हमन लड्डू खवाए बर जात का खात पियत हे? दूध पीथे का? दूध पीथे का? वो तो नंदी पीथे। अच्छा, नंदी पीथे ना? नंदी पीथे दूध ला। अच्छा, चलो ठीक है, हमन भोले बाबा ला लड्डू खिलात हन। तो जाबे? चल ना, मैं जाहूँ। का में जाबे? मैं वाला हेल पकड़ा, वाला जल पकड़ा। तो संगवारी हो, एदे फुरफुंदरी बैठे नाचे ला, हमन ह डोंगा फुरफुंदरी कथन। अउ भाई तोड़त हे अभी फूल। गोल गोल वाला एक ठो तोड़। गोल गोल वाला? खींच ना, टूट जाही, अब्बड़ देर मत घुमाना। वाह, गड़थे ना हाथ ला। कैसे भर गे? ये तो भर गे। पूरा हाथ भर गे। चल, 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 रेंग, रेंग, रेंग। मैं अलग से चढ़ाऊँ तो पहले चढ़ा। तो हम मन वापस आ चुके हैं मंदिर से। तो संगवारी, वहाँ दे हमर गाड़ी जावत हाबे स्कूल वाले लइका मन ले। खवास लड्डू? का किहिस हे? बहुत अच्छा है किहिस हे। अउ कहाँ सुहाया है किहिस हे? अरे, ठीक, ठीक, ठीक। तो संगवारी हो, अभी अभी मोला मिलिस हे तिली के लड्डू। अरे, टेड़गा हो गइस का? अच्छा, अब ये हा कैमरा सुधारिस हाबे। ते खास नहीं खास लड्डू। आधा दिखत रहिस हे बे। ऐसे का? हाँ, ऐसे करना रहिस ना, ऐसे हो गइस ना, ऐसे करना ऐसे हो गइस हे बे। तो ते खास नहीं लड्डू? खा डरे हूँ। तभी का खास? अभी का खाऊं? खाना में का खास? मैं हा दाल, भात और नहीं, आलू चटनी। टमाटर चटनी? टमाटर से निकलते, टमाटर चटनी ज्यादा खाते। काली टोमेटो, पोटैटो, टोमेटो करे हो काली बहुत। बंगाला, पताल। ता? अउ आलू का का बोलथे? पोटैटो। अउ? आलू। अउ? हो गए। ले ना, ओकर तो बड़ा कन नाम बता दे रे। ओकर नाम ला जानथो ना, एकर ला नहीं जानो ज्यादा। तो चल ना, मटर खाबो का? मीठा नहीं है, मैं नहीं खाऊं। तो संगवारी हो, मैं अभी मटर खात हावों, अउ ये है कि मोबाइल चलात हे। अब भी धरत हूँ। पढ़ना लिखना नहीं है। अरे यार, पढ़ना लिखना कथे। के ठन सिलाई करेस आज? आज एक ठन बस करे, बड़ा आँखी पिरात। त के बजे तक सोए रहे सो? मैं यहाँ 3 घंटा सो हूँ। 10 से 1। चल ठीक, गुड नाइट। मैं मम्मी मन से मिलत हूँ। मम्मी, हाउ आर you? कदे लाइट ला बढ़ाओ? संगवारी हो, पापा लाइट बढ़ाए ल बोलत हावे, तो मैं लाइट ला, बड़े वाला लाइट ला जला लेत हूँ। ओहू ला नहीं लागे, चल बहुत हे अतना। तो मकर संक्रांति कैसे कैसे मनाए हो बताहू? बढ़िया मनाए हन। अउ? सब हमर गाड़ी के लइका मन ला लड्डू बांटे हन। सब झन ला? सब झन ला। कतिक देर देहस? हाँ? छुट्टी के देर कि पहली? छुट्टी के देर। सुबेरे का? छुट्टी के देर। दे कहाँ गे रहेस आज? चाउर छोड़ा ड्रेस? सही में? सही में? ले गा, चल, मोर पाप कट गे। तो मैं तो ला रहता हूँ भगवान, काली छुट्टी रहिस, मैं लहूँ के तो कहे तो काबर तैं आत लाहस। सुन, मैं बतात हूँ, खाली रहथे ना सोसाइटी हा, ठीक है, तो जाके अंगूठा लगा के ही कर दे कर, काबर उही टेंशन रहथे ना पापा, तहां चावल कतना देर हो मिल जाथे। नहीं, नहीं, नहीं लातेस ना, तभो कुछु नहीं होतिस। मैं बाद में जाके ला लेता हूँ गाड़ी में। अब तो तनियात लाहस, तेन मैं का कर सकता हूँ भाई, सही बात नहीं। थंब लगाना ज़्यादा जरूरी है, वही लगथे तभी मिलथे, और वो लग गे तहन कतको देर ला ले, कोई दिक्कत नहीं है। त कोनो में आइस नहीं, कोनो में आइस नहीं। क्या? तो संगवारी हो, आज कोन कोन पतंग उड़ाहव, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू। ते उड़ास नहीं तनु पतंग? लेबे कहे ना, ते नी लाहवस। तो भाई मैं खुदे बिजी रहे हूँ, जानत हस ते ह। काबर तो उड़ाए के हरे कही देस। वाह, तो कतिक देर उड़ातेस ले बता न, मैं खुदे अभी घर आत हूँ। कॉलेज ले कोन ह 6 बजे घर आथे, 7 बजे। तो काम रहिस तो कैसे, मैं खाली थोड़ी ना रहे हूँ। मड़ई घूमत हेबे। भाई बबीता दीदी घर गे रहे हूँ, ओकर बाद एक कनिक मड़ई गे रहे हूँ, ओकर बाद एक कनिक घर आ हूँ। जा रोज मड़ई घूमा, जाओ चल ले। का बोलथे? का बोलथे? का बोलथे बता ना का, ही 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 करत हस। ई कोन गाँव है रे? हाँ, चल बस जान रहो, चल जान रहो। त काला देख के ही ही करत हस? कुछ नहीं, इधर देखत रहे हूँ। चल तो व्लॉग एंड कर तो, चल बस आज के लिए बस इतना ही, ज्यादा कन व्लॉग तो नहीं करे। पतंग काली हेबे मकर संक्रांति। मकर संक्रांति काली है? ना मम्मी, कल हेबे ना मकर संक्रांति। तो संगवारी हो, मकर संक्रांति तो शायद आज रहिस हेबे। महाराज बताइस हे कल हे करके। अरे खैर, ओला तो कभी भी उड़ा सकथस पतंग। ले ला दूँ तोर बर। एक दिन बना है बोलथे। काला? पतंग उड़ाए बर। एक दिन पतंग उड़ाए बर। चल ना, ऐसे कुछ नहीं है। ऐसे कोई भी दिन उड़ा सकते हैं, लेकिन ना, एक दिन बना है ऐसे बोलथे। अभी आत है ना? आवत तो आवत। आत है ना? आवत तो संगवारी, अभी बहुत बहुत बड़े गड़बड़ी हो चुके हैं हमन के साथ। हमन के साथ मत का, मोला मत घसेट तोर गड़बड़ी में। तो भाई तहूँ तो रहेस ना, तहूँ बोले हस ना अभी अब्बड़ कन। संगवारी, अभी अब्बड़ कन हमन व्लॉग कर रहे हवन, ठीक है। और काहे अभी मैं बैक कैमरा से बनात हूँ, बैक कैमरा से काहे नहीं दिख पाया कि डिस्प्ले साइड आथे तेकर वजह से। और मोला लगत कि बैक कैमरा ऑन होके के गाड़ी से फ्रंट कैमरा फ्रंट कैमरा on रहिस हे, पूरा वो पार के वीडियो बन गई, ये पार के हमर ते मन बिल्कुल नहीं दिखिस हवे। तो संगवारी हो, फिर से मैं बोलना चाहत हूँ, कौन कौन कैसे कैसे त्योहार मनाहो, काकर काकर हाथ जरिस, काकर काकर हाथ नी जरिस हवे। मुड़ी कटत हे। मुड़ी कटत हे? नहीं कटे। रुक तो मैं देख लेता हूँ। नहीं, नहीं कटत हे, नहीं कटत हे, नहीं कटत हे। तो संगवारी हो, दर्पण में मैं देखे हवं। और कैसे कैसे त्योहार मनाहो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। और तीजी लड्डू बनात बनात काकर काकर हाथ जरिस हे, तोर जरिस नहीं? मोर ललिया गे रिहिस हाथ हा। ता, अब सब्बो बड़े बनिस से नहीं बनिस? मस्त बने हे। ठीक है ना, मैं खो के आए रहूं तेकर सेती हरे। नहीं बना। चल ना, चल, चल, चल। चल, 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 चल। नहीं, ये हाथ से नहीं, ये हाथ से खोए रहूं तेकर सेती हरे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। हमन मिलथन आप मन से कोनो अगले वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।